नमस्ते जी, तुस दिक्खा करदे ओ, तुं'दे सामनै बैठे दे न मीनाक्षी शर्मा बराल होर, जिं'दी वीडियो तुस इंटरनेट च वायरल होंदी दिक्खा करदे होगो। बड़ी वायरल होई ऐ, लगभग 4 लक्ख लोक इसलै तक दिक्खी चुके दे न उसी। ते सारें थमां पैह्लें अस मीनाक्षी होरें गी मबारकबाद देगे कि उ'नें फर्स्ट प्राइज लेआ हा रियासी फारेस्ट डिवीजन ने जेह्ड़ा प्रोग्राम कराया हा, इन्वायरमेंट उप्पर प्रोग्राम हा एह्। चलो, तुसें मबारखां न जी, एह् इं'दा सर्टिफिकेट, ठीक ऐ। ओह्दे बाद जेह्का एह् मैसेज लाना चांह्दे हे, लोकें तक्कर पजाना चांह्दे हे, ओह् मैसेज इं'दा पुज्जा दा ऐ लोकें तक्कर। लोक वीडियो दिक्खा करदे न की जे इं'दा मैसेज मिगी लगदा इ'यै हा कि डोगरी जेह्ड़ी बोलनी चाहिदी। ते तुस असेंगी एह् सनाओ, डोगरी बोलने दी जेह्ड़ी तुसेंगी मोटिवेशन थ्होई जेह्ड़ी, ओह् कि'यां तुसें डोगरी बोलना शुरू कीती ते तुसेंगी डोगरी दे केह्, जेह्का डोगरी च इंटरस्ट लब्भे, इंटरस्ट चीज लब्भी जेह्ड़ी तुसें डोगरी बोलियै? जि'यां कि पैह्लें जेह्ड़ा में उत्थै इंटरव्यू दित्ता, ओह्दे च में इ'यै दस्सना चांह्दी ही कि डोगरी असेंगी जेह्ड़ी ऐ बोलनी चाहिदी। जि'यां कि तुसें मिगी एह् क्वेश्चन पुच्छेआ कि असेंगी डोगरी जेह्ड़ी ऐ कुत्थुआं, मतलब कि मिगी मोटिवेट होई में कि डोगरी बोलनी चाहिदी। जी। जि'यां कि जि'यां अस जेह्ड़े घर ऐ जेह्ड़ा, अस अपने घर बिच गै डोगरी बोलदे। मेरे दादू दादी जेह्ड़े ऐ हे, ओह् बी डोगरी बोलदे हे ते मेरे मम्मी पापा न, ओह् बी डोगरी बोलदे। अस सारे घरै च डोगरी गै बोलदे न। ते फिर इत्थुआं जेल्लै में कालेज गेई, मिगी उत्थै कालेज च लग्गेआ पता कि इत्थै डोगरी दे सब्जैक्ट, साढ़े डोगरी अस पढ़ी सकने आं। उत्थुआं केह्, फ्ही में मोटिवेट होई, क्योंकि अस अगर घरै बिच डोगरी बोलने आं ते अस फ्ही बाह्र बी ते बोली सकने आं डोगरी। ओह्दी बजह कन्नै जेह्ड़ा मिगी उत्थै सब्जैक्ट लब्भेआ कि कालेज बिच जेह्ड़ा डोगरी सब्जैक्ट ऐ, ते फ्ही असें केह् कीता, डोगरी रक्खी। एह् निं ऐ कि छड़ी अस घरै बिच गै डोगरी बोलचै, अस बाह्र बी डोगरी बोली सकने आं। अच्छा, इ'नें अपने दादू जी हुंदा जिक्र कीता, में तुसेंगी उं'दे बारे च सनां, जिं'दा स्वर्गवासी न ओह् इसलै, पंडित रामधन बराल जी होर हे। ओह् एजुकेशन डिपार्टमेंट बिच कार्यरत हे। ते चलो, अस दूआ सोआल पुच्छचै। दूआ सोआल एह् ऐ कि जि'यां तुसें दस्सेआ कि तुस कालेज च गे हे, मैक्सिमम दिक्खने गी एह् लभदा कि कालेज च जेल्लै बी कोई कुड़ी मुड़ा जेल्लै बी कोई जंदा, ओह् जेह्ड़े अपनी मदर टंग छड्डियै दूई जेह्ड़ियां बोल्लियां होंदियां, उ'नेंगी अपनाई लैंदे न। ते अपने जेह्के कल्चर होंदे जां होर जेह्का रैह्न सैह्न कोई बी होंदा, ओह् चीजां जेह्की वैस्टर्न चीजें दी साइड जैदा रुझान होंदा उं'दा। जेह्ड़ी हिंदी बोलदी होग, ओह् अंग्रेजी आह्ली साइड बधदी ऐ, जे जेह्ड़ी डोगरी बोलदी होग, ओह् हिंदू आह्ली साइड बधदी ऐ। ते तुस केह् सनागो इस गल्ला, एह् बी सनाओ हां असेंगी। अस ते इ'यै सनाने आं, अस जेल्लै असें कालेज एडमिशन लैती, असें उत्थै बी डोगरी गै बोल्ली। अस घरा बी डोगरी बोलदे गे ते असें उत्थै बी डोगरी बोल्ली। बड़े बच्चे असें दिक्खे, कुड़ियां मुड़े बगैरा, कुछ हिंदी बोला दे, कुछ इंग्लिश बोला दे। असेंगी इंग्लिश ते वैसे बी थोह्ड़ी घट्ट गै औंदी ऐ ते अस हिंदी बी घट्ट गै बोलने आं। जेह्ड़ा साढ़ा अपना कुड़ियें दा इक बड़ा बड्डा ग्रुप ऐ ना साढ़ा, ओह् डोगरी गै बोलदा। ते असें जिन्नियां बी कुड़ियां साढ़े कन्नै जेह्कियां बी हिंदी बोलदियां ना, असें उ'नेंगी बी डोगरी बोलना गै सखाई ओड़ी। बड़ी चंगी गल्ल सनाई तुसें। ते हून तुस असेंगी, चलो, अग्गें एह् गल्ल सनाओ, बड़े दिक्खने गी लभदा कि साढ़े परिवार बिच, आस पड़ोस च अस दिखदे रौह्ने आं कि लोक जेह्ड़े अपने ञ्याणें गी जेल्लै डोगरी बोलदे न, ओह् ते बड़ी किश खिंझदे न कि तुसें डोगरी नेईं बोलनी, हिंदी सखांदे न उ'नेंगी जां अंग्रेजी सखांदे न। हैंड दा तुस दिखदे होगो, हैंडू बनी गेदा अज्जकल। ते तुस केह् आखो कि बच्चें गी जेह्की डोगरी बोलनी चाहिदी ते ओह्दा केह् फायदा ऐ? तुस दस्सो हां किश असेंगी। में ज्यादा ते किश आखदी निं उ'नें बच्चें दे, मतलब कि मम्मी पापा बगैरा गी। हून में इन्ना गै आखनी आं कि ज्यादा तुस उ'नेंगी डोगरी नेईं सखाओ, लेकिन थोह्ड़ी बहुत ते डोगरी उ'नेंगी सखाओ। में मन्ननी आं तुस हिंदी सखाना चांह्दे ओ जां इंग्लिश सखाना चांह्दे ओ, लेकिन थोह्ड़ी डोगरी बी औनी चाहिदी बच्चें गी, क्योंकि केइयें बेचारे बच्चें दे दादू दादी न जेह्ड़े, ओह् डोगरी बोलदे। ते में इ'यै आखना चाह्न्नी आं कि ज्यादा ओह् डोगरी नेईं सखान, लेकिन थोह्ड़ी बहुत ते डोगरी बच्चें गी आनी गै चाहिदी ऐ। डोगरी बोलदे ओ ते तुं'दे मुंहा जेह्ड़ी डोगरी ना बड़ी गै सजदी ऐ ते बड़ा गै नंद औंदा सुनियै। तुसें कदें एह् बी तुं'दे कन्नै होएआ कि तुस कोई डोगरी बोला दे ओ, कुसै ने तुसेंगी रोकेआ होऐ, टोकेआ होऐ, कदें कोई किस्सा एह् जेहा होएआ? ऐसी ते कोई गल्ल निं, लेकिन बड़ियां सारियां मेरियां जेह्ड़ियां फ्रैंडां न, जेह्ड़ियां इद्धरा दियां नेईं हैन, कि उस साइड दियां गै, रियासी बगैरा दियां बनी दियां न, ओह् बड़े बारी मेरे कन्नै हिंदी बिच गल्ल करदियां, जां साढ़ा जिन्ना बी फ्रैंड सर्कल ऐ ना, ओह्दे कन्नै ना जेह्ड़ा हिंदी बिच गल्ल करदियां। जेह्ड़ा बी साढ़ा फ्रैंड सर्कल, ओह् सारा डोगरी बोलदा ऐ, ते ओह् केह् करदा, उ'नेंगी टोकी ओड़दा हिंदी बोलने कोलू, ते फिर ओह् बी डोगरी बोलन लगी पौंदियां साढ़े कन्नै। बड़ा चंगा जी, बड़ा चंगा। ते हून तुस असेंगी इक, सारें लेई, सारे दर्शकें लेई, चलो जेह्के अग्गें सुनङन इसी वीडियो गी दिखङन, उं'दे लेई कोई मैसेज अगर लाना चांह्दे ओ डोगरी लेइयै, ते ओह् असेंगी जरूर सनाओ। ते केह् आखगो तुस? में ते इ'यै गै आखनी आं कि डोगरी बोलना औनी चाहिदी सारें गी। ज्यादा डोगरी नेईं बोलो, लेकिन थोह्ड़ी बहुत ते औनी चाहिदी, कि'यां कि जि'यां कि में बड़े सारे लोक दिक्खे, अस अगर उ'नेंगी डोगरी बिच गल्ल करगी ना, केईं बच्चें गी डोगरी समझ गै निं आखदे, ओह् बोलदे कि असेंगी हिंदी बिच तुस समझाओ। जेह्ड़े बजुर्ग बगैरा न, केईं बारी ओह् आखदे ना कि बड़े बारी असें दिक्खे दा बस्सा च आखदे, "बच्चा उट्ठो हां," जां "मिगी सीट देओ," एह् वो। किश बच्चे न दिखदे गै निं, सोचदे असेंगी समझ गै निं आवा दी ऐ डोगरी। में इ'यै चाह्न्नी आं कि थोह्ड़ी बहुत डोगरी औनी चाहिदी ऐ, ओह् बड़ी जरूरी ऐ साढ़े ताईं। ते तुस इन्वायरमेंट दा जेह्ड़ा उस दिन प्रोग्राम होआ, इस प्रोग्राम दे बारे च कोई जागरूक जेह्ड़े तुस उत्थै होए हे, ओह् चार गल्लां असेंगी बी सनाई ओड़ो, साढ़े दर्शकें तगर बी पुज्जी जान ओह् बी, क्योंकि इन्वायरमेंट बी जेह्ड़ा ऐ साढ़े जिंदगी च बड़ा बड्डा योगदान होंदा। अग्गें पिच्छें अगर हरियाली होऐ ते बड़ी सारी बमारियां जेह्ड़ियां हरियाली दिक्खियै खत्म होई जंदियां। सनाओ हां एह्दे बारे च तुस। जि'यां कि उत्थै साढ़ा फंक्शन होआ हा इन्वायरमेंट दे बारै कि असेंगी जेह्ड़ा ऐ इन्वायरमेंट गी साफ सुथरा रखगे ते साढ़ा जेह्ड़ा जीवन ऐ साफ सुथरा रौह्ग। आनियै घरै दी सफाई कड्ढनी, आनियै अड्डै पर सुट्टी ओड़नी। किन्ने लोक उत्थै घूमा करदे होंदे न जां अड्डै पर इन्नी बस्सां बगैरा रक्खी दियां, बड़े लोक बगैरा उत्थै होंदे न ते उत्थै जेह्ड़ा गंद, मक्खियां बगैरा किन्ना बी होग, सारा ओह् जेह्कियां रेह्ड़ियां बगैरा लाई दियां, कदें कुलचें पर बैठा दियां, कदें गोलगफ्फें पर बैठा दे, लोक बमार होने गै न। अगर साढ़ा वातावरण साफ रौह्ग तां गै अस लोक जेह्ड़े न स्हेई रेही सकने आं, ठीक रेही सकने आं। बस में इन्ना चाह्न्नी आं कि गंदगी जेह्ड़ी ऐ, गंदगी कोलू असेंगी बड़ा गै दूर रौह्ना चाहिदा। चलो जी, बड़ी गै सोह्नी गल्ल आखी ऐ इ'नें कि अस अगर अपना घर दा गंद कड्ढियै गली च सुट्टी ओड़चै ते साढ़ा भारत देश कदूं नर नरोआ रौह्ग। ते एह् साढ़े कन्नै गल्ल करै दे मीनाक्षी होर, मीनाक्षी शर्मा जी बराल होर, ते बड़ी शैल गल्लां दस्सियां। ते तुं'दे अग्गें हत्थ जोड़ियै इ'यै नवेदन ऐ कि तुस बी डोगरी बोलो ते डोगरी सिक्खो ते सखाओ। जै हिंद, जै भारत जी।